Hello my green flags, welcome back in another vlog. कैसे हो आप सब? जिसने भी अभी तक मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया, do subscribe my channel. Guys, it's Eid day, first Eid day, so this is my look. अभी जाके मैं तैयार हुई हूँ, फ्री हुई हूँ। अम्मी को मैंने तैयार किया है। देखो, मेरी अम्मी कितनी प्यारी लग रही है। काकी अरे लिस्सड़ भाभी भी नजर थी। ये मेरी दादी अम्मा है। देखो गाइस, मेरी दादी अम्मा कितनी प्यारी है। अम्मा, ईद मुबारक। खर्ची ॾे न हाणे, केॾी महिल ॾियां थी, महिमान अथनि। हा। महिमान अथनि। ईद मुबारक चओ न। ईद मुबारक। गाइस, मेरी अम्मी को मेरा पर्स बहुत पसंद आ रहा है। खर्ची बि त एतिरी ॾींदा हो न, जेतिरी पर्स वरिती आहे। बसि एतिरी घणी अथई न, इन खां वधीक किथे कंदी आहे। हा साईं, ॾियो मुंहिंजी पर्स। वठो पे। गाइस, मेरी दादी के पास बहुत पैसे हैं, पर किसी को देती नहीं है। अभी मैं चुटिया बनवा रही हूँ। मेकअप क्यों खराब हो रहा है मेरा? थोड़ा सा मेकअप किया है, वो भी मेरा खराब हो रहा है। और चुटिया इसीलिए बनवा रही हूँ मैं चुटिया, क्योंकि मेरे बालों में बम फट रहा था। गाइस, ये देखो, मैं खूबसूरत हो गई एज पर the artist, कि मैं पहले बहुत बुरी लग रही थी, अब अच्छी लग रही हूँ। हाँ मी सुनी थी लगा। हमारा पड़ोस है इधर। मैं अपनी पुप्पो से मिलने जा रही हूँ। वॾी पर्स छो खणा? मूंखे ख़बर आहे मूंखे ख़र्ची थोरी मिलंदी। मुंहिंजी भाभी थी चए वॾी पर्स खणी आहे न। अम्मी बि हले थी असां सां, भाभी बि हले थी। असांजो पड़ोस आहे गाइस, जेॾे असांजे अंदरि पुप्पो रहंदी आहे, सॻी पुप्पो। अस्सलाम वालेकुम, ईद मुबारक। गाइस, ये हमारी पुप्पो का घर है। जी, हाँ, अचो अचो। गाइस, पड़ोस में फैन मिल रहे हैं बहुत। हा, तव्हांखे बि मुबारक। गाइस, ये देखिए, मुंहिंजी पुप्पो जे घर में कबूतर बि आहिनि। बाबा चए थो असांखे रिकॉर्ड न की, असांजो व्लॉग न ठाहे। मां पंहिंजी भेण खे भाकुर पातमि, मां उहो व्लॉग में ठाहियो, बाबा खे ख़बर न पई। मतिलबु व्लॉग ठाहियो, मूंखे ख़बर न पई, पर बाबा खे। पर हीअ ॾिसो पिजन्स, गाइस, पिजन्स, फुल देसी सिस्टम है इधर। मैं सो गई थी, अभी जैसे अंधेरा हुआ है फिर मेरी आंख खुली है। सारी ईद तो मेरी सोते सोते गुजर गई। बाकी जो ईद बची है, वो हम थोड़ी सी देखेंगे, आप लोगों को भी दिखाएंगे। अभी हमसे मिलने कोई आया है दरवाजे पे। ईद मुबारक थी काका। हाणे उथी आयो। मां भी, मां भी। ख़ुशि ख़ैर। तो बोला खुश आई ईदी ॾे। ईदी वठण त कोन, जेको वॾो आहे उहो ईदी ॾींदो न। ईअं न ॿुधाइबो आहे व्लॉग में त मां वॾी आहियां तोखां। न ॿुधाइबो आहे? न। सभिनी खे ख़बर आहे। न, ईद मुबारक बेबा। तूं बि हिनमहिल थो मिली, छो किथे आहीं सॼो ॾींहुं? मिलियो तोसां। न, सुबुह मूंखे निंड मां उथारी पियो, मां निंड पई हुयमि। अब सॾे थो। ये देखो, अम्मी ऐसे ॾधड़ी पचाती है। हिन में लूणु विझी, अम्मी, हिन में ईअं लूणु विधो अथई ऐं ओरिजिनल लधड़ी कीअं पचंदी आहे, असांखे कोमल ॾेखारी। न, उहा ईअं न पचंदी आहे। 54 hours later. Guys, कल वाला दिन तो मेरा ऐसे ही गुजर गया था, नींदें पूरी करते करते, और आज मैं फिर से तैयार हुई हूँ। आप देख सकते हो, मैंने बहुत प्यारा ड्रेस पहना है। This dress was specially gifted by someone, जो कि मेरी माँ जैसी हैं, तो मैं उनको thank you करना चाहूँगी। एंड और मैं जा रही हूँ आज भाई लोगों के साथ कहीं पे फ़ोटो शूट के लिए बाहर, मतलब तो हमारे साथ जुड़े रहें। कश्मीरी चूड़ी भी माँ जी पाती हूँ। हम निकल के आ चुके हैं। अभी अभी लेंस पहने हैं, थोड़े चुभ रहे हैं मुझे। और यहाँ से हम साकिब को उठाएंगे, मतलब साकिब के घर से साकिब को उठाएंगे, फिर हम जाएंगे, थोड़ा घूमेंगे मेहड़ को और उसके साथ साथ हम फोटोग्राफी भी करेंगे। ये मेरा भाई है, बहुत दिनों के बाद आप इसको ब्लॉग में देख रहे होंगे। हाय बोलो मेरी ऑडियंस को। Green flags, hello. Hello green flags, hello Sabeen. Hello Sabeen. ॾिसो, छोकिरो थी ही हिन ईद ते। कॾहिं मां छोकिरो, कॾहिं सबीन छोकिरो। माना असांजे घर में जेतिरा छोकिरा आहिनि, ओतिरो वरी असांखे अञा क्यूरियोसिटी आहे, अञा बि छोकिरा हुजनि। हेॾा केॾा होॾा हलंदे न हुनखे खणणु। इस यहाँ पे मेरे भाई की औताक है, औताक चलाता है, औताकी मुड़ुसु थियो आहे ऐं साकिब हिते आहे। अतां साकिब खे खणंदासीं, पोइ असां हलंदासीं। एॾी देरि छो थो करे? कॉल करीसि। इश्क दिलबर गनोखा। डॉगी भाई। اچي ٿو. ڊوگي ته نٿو لڳي ته ڪجهه ٻيو ٿو لڳي. اسٽائل اسٽائل ڏسي ٿو. پوز هڻندو اچي. ٿورو ئي. ها ثاقب علي عيد مبارڪ. عيد مبارڪ. توهان ننڊ مان اٿي آيا آهيون، ڪهڙي عيد مبارڪ؟ توهان جي عيد نه ٿي آ مونکي لڳي ٿو. نه عيد ٿي آ، شڪر آ. شڪر آ. ها. الله ڪندو ڀلا شڪر ئي هوندو. Finally we are here after 20 minutes की ड्राइव. ये लोकेशन آ اسان جي، هي لوڪيشن آ، اوور آل لوڪيشن ئي لوڪيشن آ. ڪيئن ثاقب؟ زبردست ڪم آ، هيڏي اچ. کڻي اچ سڀني ٽنڊل. ڪيترو پري هلڻو آ؟ هي وڻ ڏس، ان جي هيٺون هتي فوٽو سٺا ايندا مونکي لڳي ٿو. تون بيهه پهريان، تنهنجا ڪڍي ڏسون سٺا اچن ٿا. ايندا. هي ڏسو وا پاڻي واڻي جو سسٽم آ هتي ته ميڙ ۾ اهڙي لوڪيشن لڳي پئي آ هرو ڀرو. اسان لاسٽ ٽائيم موري ايڏو پري وياسين. مزو اصل ۾ نه ڪري ٿو اچي، ڇو جھڙ لڳو پيو آ هاڻي. جھڙ به ته ڏس. ها جھڙ آهي باقاعده، موسم سٺو آ. سينڊل پائڻو آ مونکي، ان کان پوء بس فوٽوگرافي. ايڏا پري ناهي هلڻو ساقي، بس هتي. ها ٻڌا ثاقب صاحب اسان کي پوز ٻڌائيندو فوٽوز، ڇو جو جڏهن کان رمضان آيو نه تڏهن کان مان روز ثاقب کي ريلز موڪليندي هيم ته ثاقب منهنجي ههڙي ريل ٺاهجان، منهنجا ههڙا فوٽوز ٺاهجان. فائنلي اڄ ثاقب کي موقعو مليو آهي منهنجا فوٽو ڪڍڻ جو. هي ڏس، هن جي فوٽوگرافي لاء آيا آهيون ڄڻ. ها ساقي صحيح آ. هتي فوٽو ۾ سٺا آهن جيڪا تو موڪليا آهيون، هيئن بڻو هيو نه اهو به. اڇا. ڏس ته صحيح منا سج وچ ۾ ٿيندو. صحيح ٿو هجي. تنهنجو فوٽو ڪڍي ڏسون. هن ۾ اندر ويهي ڇڏي ابا. गाइस हील्स तो लेके आई हूँ पर पहन ही नहीं जा रही यहाँ पे। फोटोग्राफी हो चुकी है, अब हम इसको उतारेंगे वापस अपने औकात पे। भी मुझे बहुत इरिटेट कर रहे हैं, वो भी मैं उतारूंगी। इसका मैं सामान लाई थी, सभी ने मैं कढी ॾिजो सामान। ओ बीठो आहे, केॾो प्यारो आहे। लोकेशन इलाही प्यारी हुई। I hope photos به ايترا پيارا آيا هجن، ڇو ته مونکي ڪجهه به مهل نظر نٿو اچي. هتي جيڪا معنيٰ فوٽو يا ويڊيو نه زبردست يار، وڻ ڪونه. بيهو ته ڪڍانو، ماڻهو اچي بيهي ٿا رهن. ها تنگ ٿا ڪن، باقي شيشو مٿي ڪر. ۽ ٻيو ڪافي سارا ڇوڪرا عيد جي ڪري فوٽوگرافي ڪرڻ آيل به آهن ته رش لڳي پئي آهي ڏاڍي هن روڊ تي، because مونکي لڳي ٿو هي ئي سٺي لوڪيشن آهي جتي سٺا فوٽوز ايندا هوندا ماڻهن جا، that's why ڪو هتي ٿو اچي فوٽو ڪڍائڻ۔ لينس اتار دیے، اب کچھ دکھ رہا ہے مجھے۔ गाइस ये देखो गोश्त बनाया बड़ा अकील साहब ने, भिंडी बनवाई है अपने लिए। भिंडी लवर है लड़का, गोश्त मच्छी सब कुछ छेड़े भिंडी तो खाए। हे माना छो थो थिए? ये ख्याल तो कहीं आई कराची में घणे टाइम को पोछो थो थे। मानो पैसा तो न खपन ना, पैसा छो खपन। अल्हम्दुलिल्लाह गंजन। ई जोर तो दी मुखे। हां। अमी इन जोर तो दे मुखे। अमी बुधो ही नथी। और अमी भाभी विड़ी पिया थई पाण। गाइस मेरा ये वाला फोन जो था ना वो बिल्कुल टूट चुका है, सभी ने इसको तोड़ दिया है बिल्कुल। और ये दूसरा वाला फ़ोन मेरी अम्मी का है, जो मैं अम्मी को बोल रही हूँ मुझे दो, पर मेरी अम्मी नहीं दे रही। अकेले तू मुझे हक में ॻाल्हाए न थोरो। ॾे 2000 त ॻाल्हायां न हक़ में। तोखे मां 2000 ॾेई चुकी आहियां ऑलरेडी। 2000 ॿिया ॾींदी त ॻाल्हाईंदोमांइ न हक़ में। बस 2000 अथई फ़िलहाल। अम्मी जल्दी 2000 खणी आ, तुंहिंजे हक़ में ॻाल्हायां। वेम्बो तैयार होके जा रहा है हैदराबाद। जी। पोइ छा ख़्याल आहे? ख़्याल भला आहिनि। पक कपड़ा त ॾेखार पंहिंजा, आउटफिट चेक ॾियो। आउटफिट यार हे वॉशिंग वेयर वठी ॾिनी आहे अम्मी। वॉशिंग वेयर नहीं पाईंदो जा। चए थी कॉटन थी थिए हूअ। वॾेरो माण्हू ई छा? ख़राब। हा। पर यकीन कर वॉशिंग वेयर मज़ो ॾेई थी ॾिसां। हा भलो थो लॻी। वञी छो थो हैदराबाद? कमु आहे थोरो ऐं ॿियो थोरो ईद जे करे चक्कर बि लॻी वियो। पोइ पैसा अथई? पैसो जाम आहे, चवां थो घणा खपनि ॿुधाई नथी। उछलाए हाणे। हा प्लीज प्लीज अहिड़ो कमु त कंदा कयो तव्हां। गाइस, अभी एक इवेंट है, मेरे दोस्त है, उसकी मामू की शादी है, तो उसमें हम जा रहे हैं, मैं और भाभी। तो मेड़ जो मेलो आहे, हिते ॿार ईंदा आहिनि। असां बि नंढड़ा हूंदा हुआसीं त ईंदा हुआसीं। छा हलंदो भाभी? गाइस, असां शादी में अची विया आहियूं, पर शादी स्टार्ट ई न थी आहे, अञा टाइम लगेगा। I was like त मूंखे देरि थी वई आहे, बट हे मूंखां बि वधीक देरि आहे। थर्ड डे ऑफ ईद और आज मेरे भाई का birthday. Happy birthday, brother. Thank you, thank you. अच्छो भाउ मुंहिंजो, ईअं नथो चए गिफ्ट ॾियो। Hello sir. Hello sir. अब वो बिजी आहे, लॻे थो डेकोरेशन में। मेणबत्तियूं पिया लॻायूं। हा, उज़ेरो केक कट कंदासीं, डांस थो करे। अब पुट जी बर्थडे अथसि, काई बर्थडे अथसि। अवा, तव्हांजो पुटु घणो इयर्स जो ओल्ड थियो? अवा, ही थी वियो हाणे 2001 में ॼायो आहे। त 2026 में घणो थी वियो? 25 सालनि जो। ओ। ईअं कजांइ। वाह साईं वाह, लगायो मेन बत। तो गाइज, ये वाला व्लॉग यहीं तक था। मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए do subscribe my channel. I know the vlog is not fully perfect, but full of emotions and love, because बहुत टाइम के बाद मैं आई हूँ यहाँ पे एंड मैंने ईदी करी अपने घर वालों के साथ, तो मैंने ऑफ कैमरा बहुत इंजॉय किया है, बहुत क्वालिटी टाइम स्पेंड किया अपनी फैमिली के साथ, जो मैं इतना दिखा नहीं पाई, but it was great experience being with my family and enjoying all the days of the Eid. So अब मिलेंगे नेक्स्ट व्लॉग में, जो कि होगा कराची जाने वाला, but the special part is I am going with my family. मैं अपनी फैमिली के साथ कराची जा रही हूँ, तो बहुत मज़ा आने वाला है, बहुत फन होने वाला है इन व्लॉग्स में। मेरे भाई लोग, भाभी सब मेरे साथ होंगे, सो ज़रूर वो व्लॉग्स देखिएगा। बाय, अल्लाह हाफिज़। Do subscribe my channel. अल्लाह हाफिज़।